ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीं नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीं नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीं मात्रे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीं मात्रे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं श्री मात्रे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीं मात्रे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीं मात्रे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः ॐ ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः ऐं ह्रीं श्रीं श्रीं मात्रे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीं मातृ नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीं नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीं नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं श्री देव्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं श्री अम्बा परमेश्वरी देव्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं श्री अम्बा परमेश्वरी देव्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं श्री अम्बापरमेश्वरी देव्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं श्री अम्बापरमेश्वरी देव्यै नमः ॐ मंगल चौथी जलने के मंगल प्रभव मंगल Yeah.